नाज़िर सिंध के नए आईजी जावेद आलिम ओढो पंहिंजे उहिदे की चार्ज संभाले वरिती है। सेंट्रल पुलिस ऑफिस में नए आईजी सिंध की गार्ड ऑफ ऑनर पेश किया वियो। आईजी सिंध जावेद आलिम ओढो चयो आहे त आईजी सिंध मुक़रर करण ते सिंध हुकूमत जो थोराइतो आहियां। सिंध वासी आहियां, सिंध के मसइलनि जी ख़बर आहे। आईजी सिंध जावेद आलिम ओढो वधीक चयो आहे त कबीलाई जहिड़ा कराईंदड़नि खिलाफ़ कार्रवाई कई वेंदी। ॾोहारियुनि ऐं उन्हनि जे सहुलियतकारनि खिलाफ़ एक्शन थींदो। रुस्तम जहिड़ा वाक़िया रोकण की कोशिश कंदसि। अहम ख़बर के ॾियूं पिया। सिंध के नए आईजी जावेद आलिम ओढो पंहिंजे उहिदे की चार्ज संभाले वरिती आहे। सेंट्रल पुलिस ऑफिस में नए आईजी सिंध की गार्ड ऑफ ऑनर पेश किया वियो। आईजी सिंध जावेद आलिम ओढो चयो आहे त आईजी सिंध मुक़रर करण ते सिंध हुकूमत जो थोराइतो आहियां। सिंध वासी आहियां, सिंध के मसइलनि जी ख़बर आहे। आईजी सिंध जावेद आलिम ओढो वधीक चयो आहे त कबीलाई जहिड़ा कराईंदड़नि खिलाफ़ कार्रवाई कई वेंदी। ॾोहारियुनि ऐं उन्हनि जे सहुलियतकारनि खिलाफ़ एक्शन थींदो। रुस्तम जहिड़ा वाक़िया रोकण की कोशिश कंदसि।